Tulog Jesu mogal udar Kitlo mo waristam so आमचे संगी दीस रात रावता आमकां सांबाळ चलयता ताचे बागार हेर कोण आसा संपूर्ण प्रीत मोग करतलो तासो सांगात आमकां दिता वाटो दैवीक मोगाचो काकुळताची केदी वर्ती बिमोतीचो दर्यो तो चिकत्म्याक पोटलून धरता आपल्याच रक्तान न्हाणयता पापाक दिता तांकां ओपून कुरपेशिल्ल्यान मेटयता आपलेंच रक्मास तांकां गावो तांचे थंय तो एक जाता Galista Jesus सोम्या सस्नातांग मोकरतल्या मानतांव सायबा तुजो उपकार सर्पण करतांव नमस्कार जा तू आमचो इश्ट्या सस्नान जिणी जातस काबारी निर्मी आमी बोगूंक तुका रूप रूपागी सर्गारे जा तू आमचो इश्ट्या सस्नान जिणी जातस काबारी निर्मी आमी बोगूंक तुका रूप रूपागी सर्गारी अर्गान तुका सोमयान जेसू Ergan tuka sumya Jesu. होगळाप तुका सोमयान जेसू Hoglap tuka sumya Jesu. महिमा तुका सोमयान जेसू Mahima tuka sumya Jesu. आराधन तुका सोमयान जेसू Aradan tuka sumya Jesu. स्तुति तुका सोमयान जेसू Stuti tuka sumya Jesu. मान तुका सोमयान जेसू Man tuka sumya Jesu. वर्षितान तुका सोमयान जेसू Versitam tuka sumya Jesu. पवित्र साक्रामेंतल्या जेजूचेर आमी दिश्ट घालया हेब्रेयां बरयल्ल्या पत्रांत 10:12 दुसरी वळ ताचेर दिश्ट घाला ताचेर आमची दिश्ट दवरया ताचेर आमची दिश्ट कंसोवया तो आमचो सोडवून दिल्लो सोमी तो आमचो जीव दिवचो सोमी तो आमकां सदां राखचो सोमी तोच आमचो मोगाळ इश्ट तोच जिणेच्या अखेर पर्यंत ससनाकी आमच्या सांगात आसता एकत एक सोडवणदार सोमी ह्या सोमयाक आमी आज नमान करया आराधन करया सगळे आमी जिवीत ताका आमी समर्पया ताका आमी आराधना आज करूंक आयल्या कितल्या लोकां पासत मागोंक निर्गम ग्रंथ 10:23-25 वळ आमकां सांगता हांव तुमच्या खानाचेर आनी उदकाचेर म्हजो आशिर्वाद घालतलो
आणि पिढा शिडा तुमचे ता पयस करतलो तुमच्या देशांच्या स्त्रियांचो गर्भपात जावं सोना आनी तांचे पैकी कोणूच वांजडी उरची ना हांव तुका परिपूर्ण आवक दितलो हें निजा देवा आराधन केल्ल्या फावो जाता आज आमच्या सुम्या सोडूनदाराक आमच्या निजा देवाक सगळ्या शक्तीन मनान सगळ्या काळजान सर्व आमचें आसलें ताका समर्पण ताज्या पांयां दासर पडोन आमी गावया नमान ताका करूंक आमी आतां गीत गावया ये देवा बापा तू सर्गीच्या सरपडून तुका नमन करता सगळींच्या बापाक आराधनानी वंदन करू जीवानी आमचे जीवने आमचे समर्पित हांव समर्पिता आराधनानी वंदन करून आराधनानी वंदन करून जीवने आमचे समर्पिता जेजू क्रिस्ताक जेजू क्रिस्ता तू सर्गीच्या सरपडून तुका नमन करता सरपडून तुका नमन करता देवानी समी तुझा परसवंदा समी तुझ्या विनमका करू सुना तुझा देव समी तुझा सर्व समिया तुझो दाखवाला मी पांडे समिया तुझा आमचो जीव दाता समिया तुझे नमस्कार करू सकना तुझे वरी मास संकेत करू शकते ना समिया जेजू आज आमचा नमाज स्वीकार कर या गड्या नमाज स्वीकार कर समिया होय आमच्या गावांत आमी सर्वांना समिया विविध तरांनी कष्ट अनवरां पिडा शिडा कॅस्ट पिडा येवन लोकांचो कष्ट आसा कंगाल जाला समिया कितें करचें म्हूण कळना समिया ह्या संदर्भात आज तुका निजा देवाक आराधन करूंक आयल्या तुज्या निजा देवाक आराधन करूंक आमी आयल्या आमी खंयच्या रितीन चलवले आज बक्षीस सोमया खंयच्या रितीन तुज्या पातकां केला बक्षीस सोमया आमकां आज बक्षीस सोमया आज तुका आमी आराधन करूंक आयल्या हे पवित्र आत्म्या आमी आज तुका नमान करता हे पवित्र आत्म्या आमी तुका नमान करता हे पवित्र आत्म्या तू सर्गीच्या सत्पडून तुका नमान करता सरपडून तुका जेजून दिलो आत्मांच्या सदां केळतो आसा ताका आमी नमान करया आमच्या संघात आसच्या सोम्या उडास दवरया आनी आज यार पृथ्वीचेर सिंहासन हांगासर आयला सोमी आमकां भेटो आमकां वेंगूंक आमचे कश्ट हाळू करूंक आमच्या कश्टांक अर्थ दिवं आमकां नवो भरोसो दिवं सोमी आयला ताका आमी आराधन करया आराधनानी वंदन करू जीवने आमचे समर्पिता हालेलुया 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 जीवने आमचे समर्पिता हालेलुया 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 हर गावाला स्तुती महिमा दोन स्तुती महिमा जेजू तुझा देव समी समिया तुझा सर्वंदा समी तुझा सर्व समिया तुझ्या नेमकी देव करू शकना समिया हालेलुया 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 शाला ला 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 शियाला ला पाला हालेलुया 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 हालेलुया
भाव भयणीनो, आमी आज फुटल्या, आमी फुरखर जाल्या. पळया फुटुल्ली मडकी हेर येल्या जाल्यार तातूंत उदक रावना. आज आमी येणे तेणे कश्टांक अणवारांक सांपडून अडसल्या फुटल्या. आज आमचे संबंध तुटून फुटल्या. आज कुटुंबां आमची फुटल्यांत, आमचे संबंध तुटल्यात. आज आमचे मनोभाव फुटल्यात. आमचे थंय न्हीद जावन आमची सगळीं मनां काळजां फुटल्यांत. ह्या स्थितीर आज आमी सोम्या सरशी आयल्या. आमचे फुडकर काळीज घेवन, फुडकर जिणी घेवन, फुडकर जिवीत घेवन सोम्या सरशी आमी आयल्या. आमच्या लागीं ना सोम्या खंयचेंच. सगळें ताका समर्पण आज मागोवंक आज आमी आयल्या. ह्या सोम्या सरशी धांवून आयल्या. पूण सोमी आज हांगासर खंडीत जावन आमकां ताच्या वर्त्या आशिर्वादांनी भरतलो असो भरोशेन आमी येवया. तो मात सगळें फुटुल्लें सारकें करूंक शकता. तो मात्र आमचें जिवीत तुटलें परतून सारकें करूंक शकता. तो मात आमचे संबंध तुटले परत सारकें करूंक शकता. तो मात आमची जिणी ह्या पिढयेन सगळी नश्ट जावन कितें जावन जाल्ली परत नव्यान बांदूंक तो शकता. कशें एजेकियल प्रवाच्या ग्रंथांत ताणें त्या सुकल्या हाडांक प्रवाद कर म्हळें आनी ती केदार प्रवाद करतना एकच पोटी पवित्र आत्म्या स्पिरितान बरोवन एकच लाटा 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 करून एक जाली आनी तेजो नवो जीव भरलो. तशें सोमी आज ह्या साक्रमेंत आमचे थंय येवन आमकां नव्या जिवितान भरूंक आज आयला. ताका आज आमी हर्शिया, ताका आमी अर्गां दिवया, ताची आमी स्तुती करया, ताका आमी आज दिनू आशिया. आज आमी ताका गीत गावया. उपकारी काळजां दिनू आशी म्हणान ताणें आमच्या जिवितान केल्ल्या सर बरेपणाक सर बरेपणा ताका आज उपकार बावडया. उपकारी काळजां दिनवाशी मोना सोम्याक अर्गां दिवया. देण्या पासून ताच्या मोगा पासून उपकार पासून बावडया. उपकारी काळजां मारे कारपिडेन राखले सोम्या आमकां थोडो ताप येता न्हय तुवें पळोवचे बरें आमकां राखली आनी आमकां मरणाच्या सावळेंत राखले सोम्या. तुजो देव आनी धनी सोम्या तुजें आमकां कोण आसा सोम्या. तुजो सोमी सोम्या तुका अर्गां दिता. तुवें आमकां हो संवसार उजवाड पळोवंक फावो केल्या खातीर, आयचो दीस पळोवंक फावो केल्ल्या खातीर, आमकां बरी क्रिस्तांव कुटुंबां दिल्ल्या खातीर, आमकां दिसपडटो ग्रास दिल्ल्या खातीर, तुज्या पवित्र उतरांनी आमकां तुवें सुंदर आयिल्ल्या खातीर, अपुरब्या साक्रमेंतांनी तुवें सकत आमकां फळयल्ल्या खातीर, तुमी आमच्या मोगाच्यांक आमच्या मोगाच्या आयकोन बरी गेल्ल्या खातीर आनी सर रितीन तांकां तुवें राखलेल्या खातीर सोम्या अर्गां दिता सोम्या वखलाप दिता सोम्या. तुवें आमकां खरी कार्य तुवें आमकां येदोळ राखोन व्हेल्ल्या खातीर, वायट राखलेल्या खातीर, वायट वडण्यो राखलेल्या खातीर, मारेकार पातकां राखलेल्या खातीर, वायट संवय राखलेल्या खातीर, वायट इश्टागती राखलेल्या खातीर तुवें आमकां आज मस राखोन हाडलाय सोम्या. तुका आमी अर्गां दिता सोम्या. हर एक रितीन तुवें आमकां अत्मे पोशयान राखलाय सोम्या. हर एक रितीन बऱ्या मनाच्या मनशांक सागात आमकां दिलोय. बऱ्या मनशाक आमकां कुमक तुवें फावो केली सोम्या. आमचे पासून मागतेली आसा आमच्या बऱ्या मनान आमकां हर एक रितीन आमकां सहकार दितील इतलीं जाणां आसा सोम्या. ह्या कश्टांच्या वेळारी आमकां ताणें हर एकल्याक सहकार दिला. जेजू सोम्या तुका अर्गां दिता. तूं आमच्या सांगात रावल्ल्या खातीर, आमचो बरोबर साणीन आसा तुवें आमकां सांगात दिल्ल्या खातीर आमी तुका अर्गां दिता सोम्या. अर्गां होगला स्तुती महिमा जेजू नमान तुका सोम्या जेजू मान तुका सोम्या जेजू. हालेलुया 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 हालेलुया. अर्गां होगला स्तुती महिमा जेजू मान तुका सोम्या जेजू. हर्षितां तुका सोम्या जेजू. वाजाना तुका सोम्या जेजू. तुवें गेल्ले सर बरेपणा खातीर सर आमकां आत्मीक बरेपण केलाय सोम्या. आमकां सैमीक बरेपण केलाय. आमच्या जिवाक आमच्या मोतीक आमच्या काळजाक दादोस काय दिलाय. आमकां सर तरेची मनशां बरीं मनशां आमच्या बोंतोरी दिवन हर एक रितीन फावती वखदां दिवन सर व्याख्यानां बरें दिवन सर रिती आमकां सांगात दिलाय सोम्या. आमकां सांडून सोडून सांडून घालूं नाय. तुजो हात आमकां दिलाय सोम्या. अर्गां सोम्या होगला सोम्या महिमा दिता सोम्या. मान तुका हर्षिता सोम्या. हालेलुया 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 हालेलुया. मगाळा भाव भयणीनो, एकलो पोल वॉल्ट तुमी पळयलो. पोल वॉल्ट म्हळ्यार एकलो धांवता, व्हडली तंकडी घेवन धांवता आनी तंकडी तेंकून तंकडी तकले म्हणसर वेता आनी त्या कुशीक उरता. कितलो चड उबार तो वेता तितलें चड ताका व्हडलें भोवमान ताका मेळटा. त्या मोगाच्या भावा भयणीनो, आमच्या जिणयेंत आमी धांवता
आमच्या जिणे कष्ट येतात, आमच्या जिणयेंत हे कष्ट, हे समस्या, हे सगळे आतां ते तंकडी घेवन दवरले बरी आमी जालां. ती घेवन आमी धांवता. कितले वयर पावतात तितले चड ताका संतोश जाता कोणाक धांवतेल्याक. आमकां तर आमच्या कश्टांत आमी पिकल्या आतां, ह्या समस्यांनी पिकल्या, पिडेंत पिकल्या, नश्टा बली जाल्या, आर्थीक समस्या, मानसी विराराय, न्हीद पडना, केल्लें शीत हांगा लागना, थोड्या खावंक शीत येना. असले परिस्थितीर आसतना आमी न्हीद जावन सुम्याचो कुरीस पळयता. कुरीस घेवन आमी धांवता, कुरीस घेवन आमी धांवता. आनी कुरीस घेवन धांवतना आमकां तो आमकां परत्या महिमेक पावयता. आमकां कितेंच उणें जावचें ना. कुरीस जड दिसता जावंक पुरो, पूण तो कुरीस आमकां उंचाय पायता म्हणल्यार उडास दवरया. ब्लेज पास्काल म्हणटा हर एका कश्टांक कारणां दिसतात आसतात. कश्ट दूख आनी दुखां हातूंत आमकां देव मोग करूंक शिकयता. कश्ट आमकां संपर्क करूंक गरज. आमी कश्टां बली जावन भियोवन धांवल्यार, कश्टाक आमी भियोवन धांवल्यार, सुखारी मारल्यार लग्न जावंकय तयार ना, भुरगीं आसूंकय तयार ना, खंयचेय ना. कित्याक कश्ट नाका म्हणटा आमी, ती आमी सुखारी मारचे मनशां. सुखारी मनशां केदींच जिणयेंत व्हरती काय येवंक शकनात. पळया डॉक्टर पॉल ब्रँड त्या कोडकारांक व्हरतो भरोसो दिल्लो तो वैज एक विज्ञानी. तो ताणें कोडकारांची बोटां परतून घडसूंक तांकां प्लास्टीक सर्जरी करून सगळें नॉर्मल करूंक तो वावुरलो. ताचें संशोधन तें येदी ताच्यात कोटेंत थंयसर कितें गे स्पर्शी ना म्हूण बगलें ताका, कांय कोड आयले कोण ना म्हणून, आनी ताका राती न्हीद पडोना. ताणें एक व्हडली सुई काडून घेवन तोपली. थंय तोपतना दूख आसा, संतोश जालो तो. त्या दुखान तो संतोष जालो. त्या दुखान ताणें देवाक अर्गां दिली. कित्याक त्या दुखान ताका भलायकी आसा म्हूण कळ्ळें. मोगाच्या भाव भयणीनो, हे सगळ्या दुखांत आमकां जीव आसा म्हूण कळना, आमकां भलायकी आसा म्हूण कळना, आमकां न्हीद जावन जीव येता म्हूण कळना. ह्या रितीर आमी आज हांगासर आसा म्हणटाना जुवांच्या आवाजवर 16:21-22 वळ प्रसूत जावंक तयार जाली स्त्री प्रसूतपणाची घडी आयल्या म्हूण दूख भोगता. पूण ती भुरग्यां प्रसूत जाताच संवसारांत एक मनीस जल्मालो म्हणल्या संतोशान आपणे सोजल्या कश्टांचो तिका उगडास उरना. आमचे विशयांत तशेंच आतां आमी दुखेस्त खरें थंयसर सांपाल जुवांव सांगता, जेजू थंयसर जुवांच्या वांजेलान सांगता, हांव तुमकां पळया तुमचे विशयांत तशेंच आतां दुखेस्त खरें हांव तुमकां परत्यान पळयतलो आनी तो तुमची काळजां संतोशान भरतली. तो संतोश तुमचे लागीं काडून व्हरूंक कोणूच शकचो ना, कोणूच शकचो ना. पळया आज जेजू सांगता बरवशी कश्टाच्या वादळा मध्ये असल्यार तुमची जिणी पडजळी जातली. कशें थंयसर सुरविली क्रिस्तांवां कश्ट हाडून मेळटना सांगात म्हणून देवा स्तुती करून सांगली. आनी आज आमी आमच्या सगळ्या कश्टान देवा स्तुती करतना देवाचे लागीं आमी येता, देवा स्पर्श आमी घेता, देवाची महिमा आमी भोगूंक शकता. आनी थंयसर आमकां भलायकी आनी पवित्र भरती आमकां येवंक शकता. देखून आमी गावया स्तोत्र देवा म्हणून सोम्याक आमी गावून आज ताका आमी महिमा दिवया. ताका स्वामी म्हणटा तुमची दुख हांवें मेजल्यान स्तोत्र देवा, स्तोत्र देवा, म्हणटा स्वामी स्तोत्र देवा, येशू देवा, स्तोत्र देवा, स्तोत्र देवा, स्तोत्र देवा, येशू देवा, ನಿನ್ನವರೆಗೆ ಕಾದವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಕಾಯುವವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾದವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಸ್ತೋತ್ರ ನಿನ್ನವರೆಗೆ ಕಾದವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಕಾಯುವವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ನಿನ್ನವರೆಗೆ ಕಾದವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಕಾಯುವವರೇ ಸ್ತೋತ್ರ ದೇವಾ,
अर्पून ताची स्तुती स्तोत्र करूया देवा, सगळ्या आमच्या अडचणी अर्पून स्तुती करूया स्तोत्र देवा, सगळ्या सलवणी अर्पून स्तुती करूया स्तोत्र आमची दुःख अर्पून स्तुती देवा, करूया येसू देवा स्तोत्र देवा स्तोत्र देवा स्तोत्र देवा येसू देवा त्या वेळा जेजूक आमी सांगया म्हाका आपट सोमया तूं म्हजो वयस म्हूण हांव जाणा सोमया तुजो वयस म्हूण आतां सांग सोमया तुवें कशें सांगलें म्हज्या बापान सर्व वस्तू म्हज्या हातीन दिला देखून बाप सर्व जाणा सगळ्या सुदारी जेजूस ಕೊಟ್ಟೆ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ನೋಡಲೆರಡು ಕಣ್ಣ ಕೊಟ್ಟೆ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಕೇಳಲೆರಡು ಕಿವಿಯ ಕೊಟ್ಟೆ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ विश्वास दवरता ಸ್ತೋತ್ರ ದೇವ तुजेर विश्वास दवरता सोमया म्हणून ताजेर विश्वास दवर न्हू ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ फटाफट हरी हे समज ताका समर्पिया ನಡೆಯಲೆರಡು ಕಾಲ ಕೊಟ್ಟೆ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ कॅन्सर आनी आसती ನುಡಿಯಲೆರಡು ಕೈಯ कोरोना ಕೊಟ್ಟೆ कष्ट ಸ್ತೋತ್ರ ऑक्सिजन ದೇವ कष्ट होची ನಡೆಯಲೆರಡು ಕಾಲ ಕೊಟ್ಟೆ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ अंगवर खरोस ನುಡಿಯಲೆರಡು ಕೈಯ मानसिक ಕೊಟ್ಟೆ कष्ट ಸ್ತೋತ್ರ सगळ्या समर्पिया ದೇವ सोमी हांगासर ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ताजेर स्तुती करूया ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಯೇಸು ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಸ್ತೋತ್ರ ದೇವ ಯೇಸು ದೇವ मोगाच्या भाव भयणीनो जो आवाज स्वरिकरा चवथी वळ आमकां सांगता जेजू म्हणालो ही पिडा ताका मोरान हाडच्याक न्हय तिचे वरवीं देवाची महिमा उजवाडोवची आसा देवाच्या पुताक तिचे वरवीं महिमा लाभोवंक आसा देवाचें उतार हें वाखणी तुका क्रिस्ता मोगाच्या भाव भयणीनो ह्या पिडेन देवाक आज महिमा लाभची आसा ह्या कश्टांनी देवाक आज महिमा लाभची आसा एकल्याचें मोलाधिकार 25 लाखांनी सर मोल दिवन हाडलें कार सोबीत नोवेंत पूण पळयत आसतना पाटलो ग्लास फुटला ह्या मनशा लागीं विचारलें कळ्ळें सायबा तुझ्या काराचो पाटलो ग्लास फुटला सायबा कळली गजाल तो गे ती देवाची दया ती देवाची महिमा ती देवाची महिमा आज ह्या सोमयाक आमी हांगासर स्तुती करूंक अर्घ दिवंक महिमा दिवंक आमी आयल्या देवाची महिमा देवाची दया ती कित्या म्हूण विचारलें ताका तो म्हणा लागलो पळय हांव मार्गार पयन करता आसतना एकच फावटी म्हाका कोलो गी म्हज्या कारा एक्सिडेंट जालो आवाज आयकलो मुखल्यान आदलो ना फाटल्यान घालें लागलें म्हणून कार रावून पळयत आसतना आरसो फुटला आनी ताणें पळयतना एकलो पोकरी चेडो हातांत येदो व्हडलो फातर काडून घेवन रावला आनी हे फातर मारूंक धांवलो त्या चेड्या कडेन ताका चिटीन ताका मारया आनी ताका व्हरून धरणी मारया म्हूण जालें पळयतना तो रडता गळगळ्या लागीं येताना फातर ताणें सकयल घालो आनी तो दाखय लागलो ताचो भाव थंयसर रक्तान बुडला धाकटो भाव आनी तो एक्सिडेंट जाला तागात वळटा तो रडटा म्हाका आस्पत्रेक व्हरूंक कोणीय मेळटात की म्हणून कितलीं वेहिकलां हांवें रावयलीं कोणेय रावोंक ना अखेर म्हाका एक आलोचन आयली हे फातर मारल्या म्हणे रावतले न्ही म्हणून देखून हांवें फातर मारल्या म्हाका बोक्सी हांव कशें म्हण व्हड जाल्या उपरांत कितले गोळान म्हणी तुजे आज तुवें खर्चुचे पयशे फाटीं दितलो म्हणजे बाबाक हे बाचाव करया म्हूण गळगळ्या रडटाना हो म्हणा लागलो म्हजें काळीज काडलें हांवें त्या भुरग्याक दोगांय भुरग्यांक कारांत घाली आस्पत्रेक व्हेलें आज जावन त्या दिसता म्हाका मेळची दादोसकाय आनी संतोश आनी म्हाका आतां म्हजें कार फाटलो ग्लास रिपेर करून म्हणून ती येना ताचे उपरांत म्हाका मेळ्ळो संतोश सड म्हाका मेळ्ळी दादोसकाय सड कोणें म्हळें तुवें बॅड लक सायबा समांकर म्हणून हांवें म्हळें म्हाका तें गुड लक म्हाका तें देवाचें बेसांव देवाची काकूळट हांवें थंयसर कश्ट जाल्या मनशाक काकूळ दाखयली आनी म्हाका काकूळ दाखोवंक तो फातर कारण जालो तो म्हणा लागलो मोगाच्या बाबा आनी भयणी
आज आमच्या जिवितान पातोळ पडला जावयेत आमच्या जिवितान कश्ट आयला जावयेत पूण आज कशें लाजराक सांगलें देवाची महिमा तूं देखतलय थंयसर तांकां सांगलें जावंक आयल्यांक जेजू म्हणालो देवाची महिमा तुमी देखतल्यात तीच महिमा आमच्या कश्टांत आमी देखूंक शकतल्या सारिता साद्याची शारोतीन तिच्या जिणेंत कितले कश्ट आयले पळया तिका ल्हानपणाक आजार करून दिलें आनी तिचो घोव कठीण एका गँगांत आसलो क्रूर मनीस कश्ट दितालो हिका दोग भुरगीं जाले दोग बरे चेरके जल्माले एकलो 16 वर्सांचो एकलो 18 वर्सांचो म्हणसो वाडले ते बापूय गँगांत तासा हिच्या मागण्यान बापूय कानवडतो जालो तो घरा रावून हिच्या सांगता मागोंक कुटुंबां सांगता आसोंक तो सकलो थोडे दीस मात गँगान ताका सोदीन येवन लागाड काडलो हे 16 वर्सां 18 वर्सां तरणाटे उठले आमी फारीकपण दितले आमच्या डॅडी लागाड काडले फारीकपण दितले आनी थंयसर रिता म्हणा लागले भुरग्यानो आमी बक्षिया देवाची खुशी ती आनी देवाची खुशी स्विकार करया तरणाटे आयकोनांत फारीकपणून ती एकच वाट म्हणाले ते एकाच वर्सान ते थंयसर ताप येवन मोरान पावले ही थंयसर माद्रिया कोयतां शिरवाली आनी ध्यान वाचती जाली ध्यान परवश जाली ध्यान करचे सगळो वेळ आनी त्या वेळार जेजूचे गाय तिका दिसतात रागात वाळचें दिसता आनी ती म्हणटा जेजू तुजे कश्ट कितले तुजो एक कश्टाचो वांटो म्हाकाय धाड म्हणून आनी त्या दाळा तकलेचो एक खांटो येवन ठप्पा तिच्या तकलेक आपटालो आनी थंयसर गाय जालो आनी थंय न्हू रागात वाळून सुरू जालें तो दीस न्हू त्या गायांत मागीर पुय भायर येवंक सुरू जालो गाणी येवंक सुरू जाली कोण ते सिस्टां पयस रावली हिचे जावन उपरांतली जिणी तिची तिका आसरो जालो योकारिस्त मात्र तिच्या कश्टांत कठीण कश्टांनी ती जिणी जाली पयलें तशें जाल्यार आतां अशें आनी येवकश्टां जेजूचें बोळ घेवन खाली कुंगार मात्र घेवन 12 वर्सांची येयली सांतीन ती मोगाच्या भाव भयणीनो ती केदाळा मोरान पावली थंयसर ह्या गायन परमळ भायर आयलो आनी सगळ्या हळ्ळे परमळ आयलो खंय ना परमळ म्हूण सोदून ते पर्वताक तेजे खंय धांवून आयले त्या जाग्याक हांव गेलां आनी थंयसर आजून तिची कूड तशीच आसा आसादे शांतीन म्हूण तिका म्हणटात खंयचे आसादे मागल्यार मेळटा म्हणटात कित्याक कशें जिवांत आसतना ते जेजू लागीं तिचे कश्ट समर्पण ते कश्टान भागीदार जावं मागिल्ली रिता ती आजून सांगाता रावन मागता मोगाच्या भावा भयणीनो कश्टांत एक वांटो दी म्हूण तिणें मागलें पूण आमी जेजू लागीं कश्टां वांटो दी म्हूण मागोंक ना जावंक बरो पूण आयल्यात आमकां देवाचें देणें म्हूण आमी अर्गांत येवन आमी मागान तर जाल्यार कितलें बरेपणां जावचें ना मार्काच्या वांजेलांत आवस्वर 2:1-12 थंयसर हार मारले आणायले पाकें फुटोवन वयतावन देंवयलें पाकें ताचें फुटलें जावंक पुरो भावा आनी भयणी पूण त्या दिसा तांणी तास त्या फुटुल्ल्या पाक्यांना देंवयल्या मनशां जावन देवाची महिमा आज पळयली जेजून ताका थंयचो परत जीव भरलो आनी थंयचो वर्ती महिमा तांणी पळयली आज मोगाच्या भावानो आनी भयणीनो आज ही देवाची वर्ती महिमा आमी सदांच पळयता आमच्या कश्टांत आमी केदाळाय आमचे हे कश्ट आमची सोलवणी आरती मुगट खामना बेजाराय आनी कोण एकली म्हणटात घाल मग सगळ्या आंगांत कॅन्सर विस्तारला मागा फादर आनी कोण म्हणटात दोगांय जाणां नवी तरणाटी व्हंकल न्हवरो ती आस्पत्रेन कश्ट जातात दोगां तरणाटी परगांवांत आनी कश्ट जातात कठीण आनी ल्हान चेडूं ल्हान 4 वर्सांनी भुरगें थंयसर कॅन्सर पिडेन कश्ट जाता शेर म्हळ्यार आनी कितें कितलीं कश्ट जातात कितलीं जाणां कोविडान कश्ट जातात थंयसर तांकां वेंटिलेटरां फिट केलां आनी कितें ताची वणी तशेंच कितल्या जाणांक आज कामां गेल्यांत अर्दो सांबाळ जेवंक सारकें ना आनी ह्या स्थितीर आसात कॅन्सरां एड्स मारे गारपिडा ह्या नमने कश्टां समेस्तां आज आसात आमी हो सिराप म्हूण चिंतचें नाका देवाचें मांडवळ म्हणून देवान धाडलें म्हणून चिंतूं नजो देवान धाडलें म्हणून चिंतूं नजो हे देवान आमकां कश्ट हाडचें काम ताका न्ही ह्या सगळ्या सोलवणेंत आमचे सांगाता रावून थंयसर आज ताचो सांगात दिवंक तो हांगासर आयला ह्या कश्टांत हांव तुजो मोगाळ देव तुका वेंगतां पुतां सांगूंक आज कितें आयला हांगासर तो आयला आज आमी कितें आमणी सारचें नाका सोम्या हें तुका हांव समर्पितां तुजी खुशी जावं कशें कोटकारान म्हळें
तुका खुशी वय जाल्यार म्हाका तुवें नितळ करी येत. आज तशेंच तुजी खुशी जावं म्हूण सांगूंक आज आमी आयल्या. कितल्या घरांनी मनां तुटल्यांत, कितलीं व्यक्तित्वां फुटल्यांत, कितल्या जाणां मानसीक पिडा. विश्वसंस्था म्हणटा संवसारांत 5 जाणांत एकलो मानसीक पिडेन कश्टांत आगे. सुमार सगळ्या संवसारांत 450 मिलियन लोक मानसीक पिडेन कश्टांत आगे. पळया तर कितले कश्ट ह्या संवसारांत विस्तारल्यात न्ही गे. आनी एकली सांतील मावड आसा तेणें दिपना म्हणून. दिपना ती 15 वर्सांची मारतीर. तिका ल्हान प्रायार काजार केल्लें. तिचो घोव एकलो मिलिटरी मनीस, ताच्या हाता खाली एक ल्हान सैन आशिल्लें. आनी ती उत्तर आयर्लंडांत थंयसर आशिल्ली. बायल सरली, तिची आवय सरली दिमनाची. आनी तो दुसऱ्या काजार जावन प्रयत्न करता. दिमनाक पळोवची गत ना. त्या दळाकडून दुसऱ्याच्या कुमकेन तें बेल्जियमाक गेलें. बेल्जियमांत थंयसर एका आश्रमांत ताणें आसरो घेतलो आनी एका पाद्र्यापान ताच्या आश्रमांत ताका आसरो दिलो. आनी थंयसर ते आसरो जावन आसलो मानसीक पिडेस्तांचो. तांची बऱ्या हातान सेवा करता, तांचो मोग करता. आनी ताणें मानसीक ताकाच कितले कश्ट त्या कुटुंबान अनुभव केल्ले. पुनाच्या बापायन सोडलें ना. हे चेडूं खंय आसा सोदून तो पळयतलो म्हणून ताणें तें सांगता ताचे ते सैनीक आडायलो. ताका सोदून काण थंयसर आसरो दिले. ह्या जाका की दिमनाकी ताणें जीवशी मारलें. आनी थंयसर आसऱ्याक थंयसर ताणें एकाडे फूर सोडलें. जाणांगी त्या पोंडा लागीं वचून मानसीक पिडे बरें जावंक सुरू जालें. पोंडान जावन जेजू लागीं मागोवन ताणें पिडेस्तां बरें करून सुरू केलें. आज ते गेल म्हणली हळ्ळी बेल्जियमान. थंयसर कितले मानसीक पिडेस्त थंयसर येता बरेंपण सोडूंक. आनी तो सगळे व्हडलेसो लोकूच परिवर्तन जाला म्हूण येत. पिडेस्तांक तो स्वागत करता, संतोशान स्वागत करता. तांकां ते थंयसर हॉस्पिटॅलिटी करतात. तितल्या पुरबाय बरेंपण. मोगाच्या भाव भयणीनो, कितल्या तरांचे कश्ट पुरा ते समर्पण जेजूच्या नांवान जेजूच्या मोगान भरून ताणें सेवा केल्ल्यान आज कितलें बरेंपण ताणें अनुभव केलें हेंगे. जो आवस्वर 3:14 वळ. जशें मोइजेन अरण्यांत सर्पाक उबारलो तशें मनशा पुताक उंच उबारूंक जाय. तो वळू ताका सतमंदले हर एकल्याक सासणीक जिवीत लाभतलें. जेजू आमकां सोडून घालिना. तो आमच्या जिवितांत नवेपण नवो जीव हाडटा. आमकां प्रोत्साव दिता. आमकां आजो वेंगून धरता. आमकां आतां उखोवन धरता. आज कुरीस देवाचो मोगाचो गुर्त. वी आर ब्रोकन, वी आर शॅटर्ड, बट गॉड इज मेकिंग अस वन्स अगेन वन. आमकां तो आज एक करतलो. ताचो मोग स्पिरीट आमचेर वतलो. कुर्सांत हांव वाळटा देवाचो मोग, मोलादीक मोग, आनी ताचो जीव आमचे थंय वाळटा. ह्या वरवीं आमी आज आशिर्वादी जातया. वी आर बीइंग ब्लेस्ड. आज जेजू आमकां आज एक पवित्र करूंक हांगासर आयला. आशिर्वाद दिवंक तो आयला. आज त्यात सोम्याक ह्या सगळ्या संवसाराच्या लोकांचे कश्ट समर्पिया. आनी आज आमी देवेक काकुजो तेर्स तांचे खातीर आमी भेटया. सतमंतान देवाक, सर्वपवित्र बापाक, सगळ्या पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक, ताच्या एकल्याच पुताक, आमच्या सोम्या जो पवित्र करपी संभवलो, आमकां अमृतान जल्मालो. पोंच पिलो ताका ताणें कस सुचलें. ताका कुसा सोडलो. तो मेलो ताणें कितें पिलो. तो मेल्ल्या मदें देवलो. तिसरे मेल्ल्यान परतून जिवान जालो. सर्गा सोडलो. सोबत बापाचे उज्या बसला. तिनदां जिव्यांनी मेल्ले मुनसीब करून घेतलो. सतमंता पवित्र आत्म्याक, कातोलीक पवित्र सभेक, भक्तांचो एकता, पातकांचे भक्तांनी कुडीचें जिवानपण, सस्तें जिवीत. आमीन. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं. तुजें राज आमकां येवं. तुजी सर्गा जाता थंय संवसारांत जावं. आमचो दिसपतो ग्रास आज आमकां दी. आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षितां तशें आमची पातकां मागोस. आनी आमकां ताळणें पडोवन दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपे बरेले स्वामींचे संगात आश्रय तातून सुद्दां सदैव पॉल जगुस्टेन जेजू भगवती मरिये दवाचमे आम पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमीन. नमान बरी कृपे बरेले स्वामींचे संगात आश्रय तातून सदैव पॉल जगुस्टेन जेजू भगवती मरिये दवाचमे आम पापयां खातीर विनंती कर,
आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला नमान मरे कृपया मेलेले सुमिंजा संगाता श्री आमच्या तुम सदैव आणि सदैव पॉल जगुस चेंजिसो भगवती मरिये देवाची माय आमच्या पापांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक स्वामी तसा आणि सदा सर्वदा आमेन ससनाच्या बापा हांव तुका पठयता यती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या सुरेंद्र जेजू क्रिस्ताची कुड्यान रागात आत्मा आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपूर्ण मोगाच्या भावा बहिणीनो फिलिपिकारां पहिल्या पत्रांत अशें सांगिल्लें उतरां 6:4-13 वळ म्हाका बॉल दितेल्या सवय सर्व संगती करूंक हांव शकता हेंच वाक्य परत आमी म्हणया म्हाका बॉल दितेल्या सवय सर्व संगती हांव करूंक शकता म्हाका सवय सर्व संगती करूंक हांव शकता आज आमी मागया ह्या आमच्या मिस्टरान मागया मोगाच्या भावा भयणीनो हांगासर विविध तरांनी कश्टांच्या सर पिडेस्तांपासत उबारी आमच्या विशेष जावन आमच्या पवित्र सभा पिडेस्तां खातीर इतली वावुरता आमच्या पावस साहेबा खातीर बिस्पा खातीर याजकां खातीर धार्मिकां खातीर सर मागण्या केंद्रां खातीर रेतिरे मंदिरां खातीर सुवार्थ परगटणाऱ्यां खातीर आराधन केंद्रां खातीर मागणे पंगडां खातीर समेस्तां पासत आमचे मागणे आतां समर्पिया जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका पठयता तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या सुरेंद्र जेजू क्रिस्ताची कुड्यान रागात आत्मा आणि देवपण आमच्या पत्कांच्या सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणा बसत पळया कीर्तन मत 30:1 वळ आमकां सांगता Psalm 31:9 म्हजी दया कर देवा कित्याक हांव संकश्टांत आसां गंतीन विरल्यात म्हजे दोळे म्हजो आत्मो आनी कूड सयत आज पिडेस्तां संगी आमी मेळया कोरोना पिडेस्तां पासत वेंटिलेटर आसल्या पासो ऑक्सिजन आसतना कश्ट जातात कोरोना वॉरियर्स डॉक्टर्स नर्स पब्लीक सेवा दितले पोलीस जावं दी आमच्या पंचायतान वावर करतले जावं दी समाज सेवाकी जावं दी तांकां समेस्तां बसत आमी हातूबान मागया जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका पठयता ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या सुरेंद्र जेजू क्रिस्ताची कुड्यान रागात आत्मा आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणा बसत इसाया प्रवादी आवाजवर 50:3 वळ 5 आयसाया चॅप्टर 53:5 ताच्या गाया वरवीं आमी बरी जाल्या म्हणया ताच्या गया वरवीं आमी बरी जाल्या परत म्हणया ताच्या गया वरवीं आमी बरी जाल्या परत म्हणया ताच्या गया वरवीं आमी बरी जाल्या पळया आमी मागया हांगासर विविध पिढी कश्टांच्या सर्वां बसत कॅन्सर एड्स लिव्हराची पिडा किडनी पिडा ॲसिडिटी गॅस्ट्रीक मायग्रेन तशेंच पाट दूख बँक दूख हाडांची दूख बॅड सोर्स आसून मांद्रेर आशिल्ल्या खातीर BP डायबिटीस एलर्जी मानसीक पिडेस्तां खातीर सर्व आमी समोर आमच्या घरांनी आमच्या कुटुंबांनी आसच्या सगळ्या पिडेस्तां समर्पण आमी आज मागया
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत पण या ससनाच्या बापा हांव तुका आपयता ज्या जन्मकाच्या पुताची आमच्या सुम्या आसरून राजेजू क्रिस्ताची खूड रगात आत्मा आणि देवपण आमच्या पातकांच्या सगळ्या संसाराच्या पातकांच्या पारीपणापासून कीर्तन 28 साम नंबर 28 वर्स 6 सोवी वोळ सांगता सरेस पोर जावं सदैव कित्याक म्हज्या विनंतीचो ताळो ताणें आयकलो सरेस पोर जावं सदैव कित्याक म्हज्या विनंतीचो ताळो ताणें आयकलो आज पिडेस्तां बसत विनंती करून आमी हांगासर आसा मोगाच्या भावां भयणीनो तांकां थंयसर मागोवं जायना जावं बरो आमी साक्रमेंतां मुखार आसा आमी तांचे बसत मागता आज आमी मागया थंयसर मागया काम नातल्ल्यान बसत काम मेळना विजा ना विजा आशिल्ली गेल्या विजा रिन्यू जायना विजाक सील पडना काम परमनंट जायना बिजनेस लॉस तशेंच आमचें रीण फारीक दिल्लें फाटीं येना रीण फारीक करूंक तांक ना अशा थरावड फायनान्शियल क्रायसिसान बुडोवन कश्टांच्या सर लोकां बसत आमी आमचे दोनी हात उबान मागया जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कष्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका पटयता ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या सोडून राजेजू क्रिस्ताची खूड रगात आत्मा आणि देवपण आमच्या पातकांच्या सगळ्या संसाराच्या पातकांच्या बारीकपणापासून आमी मागया हांगासर आयच्या दिसा सर्व सवयांक बरी जाल्ल्या पासून आमाल पिवणे ड्रग्स मोबायल एडिक्शन वायट साल अनिस्कळ सवयो फुटलेलीं कुटुंबां सारकीं जावंक पातकी जिणी बदलूंक आमची इगर शिक्षण संस्थे सगळे उक्ते जावंक आनी भुरग्यांक फावो तें शिकप हे पटी मेळोवंक भुरग्यां परिक्षेंत तांकां भिरांत पयसरण बऱ्या तरान तांणी जन्मायन तांची प्रश्नपत्रिका थंयसर आन्सरां बरोवंक साध्य जावंक सर्तने आमच्या भुरग्यांक बसत युवा जाणां बसत कुटुंबां बसत आमी आज आनी आतां कृशीगार कृशी चलयतात ह्या पावसाळ्यांत समेस्तां बरें कृशी जावंक तांकां जाय तितलो स्वाभावीक पावस तांकां मेळोंक उदक येदें केदींच ह्या वर्सा उणें पडना जावंक हर एका रितीन आमी मागया आमची मागणी समर्पण आमी आतां म्हणया जेजूच्या कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूत कठीण कर कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूत कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत जेजूच्या कर कठीण कश्टांच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर भावा बहिणीनो
जेजू आज आमकां परत एक करूं आमकां घोटसूंक आयला आमचे गॅप हांगा कितें आसा थंयसर जेजू आसा आनी आज तो आज घोटसूंक आमकां आयला जेजू तुवें आमकां आज आपयलाय तूं आमकां आज आपडताय सोम्या म्हाका सोदून तूं आयलाय सोम्या तुज्या रक्तान म्हाका नितळ करताय सोम्या हर एक रक्ता तेंबो हर एक म्हज्या पिडेंत म्हज्या कश्टांत म्हाका सुटका दिता सोम्या आज समर्पी आमचे हर एक फुटकरपण लेट अस ऑफर आवर ब्रोकननेस पळया कितल्या रितीर आदीन जाल्यार आमी सोलवाल्ल्यार वयर उठोवना गे हे पळय कित्या आमी निराश जायचे कित्या तेजस्पर जायचे पळया बरोशान आमी जियोंक जेजू बोळ दिता फुटुल्ल्या हर एका कुटुंबांत सर्गींची वाट दिसता देवीक महिमा परगडता आज आमी देखून आमी आज ह्या घडये सगळी मागणी समर्पण गूण करच्या जेजूक आज मागो हांगासर आसा हांगासर आमी जिणेंतल्या कश्टां वेळार जेंच्या जायनाका कंगाल जायनाका म्हणून आमी समर्पण आज मागया समर्पण आज मागया सगळे आमचे कश्ट कोणाक दिमी घालता दिमी घाला कोणा हात वयर करा दोळे दांपा सगळे कश्ट सोम्याक सगळी पिढा तुमची मात न्ही त्या आस्पत्रे कश्ट नासत्यांची कोरोना पिडे कॅन्सर पिडे तांचे सगळे गांवांत परगांवांत सगळ्यांचे कश्ट समस्ये पिराय बेजार सगळे सोमी आतां समर्पण आमी मागया तो जेजू ह्या घडये हर एकल्या आपणून बरें करून दी कष्टा वेळा डोळ्यांनी भरता दुका होय सोम्या आमची दुकां आज मेजूंक तूं आयलाय सोम्या सगळे लोक दुकां आज आमकां भेटयता सोम्या तुवें सरी एक तूं जाणाय सोम्या सांबाळता सदा सोम्या जेजू सगळ्या लोकांचे कश्ट दुखां कष्टा वेळा पिडा शिडा कोरोना पिडा कॅन्सर पिडा तसेच विविध तरांचे ताप एलर्ज्यो सगळे तांचे उस्मड तांचे लंग्सांचे पिडा लिव्हराची पिडा हर एक किडनीचे पिडा बीपी शुगर सगळे सोम्या आज सगळे इन्फेक्शन तुका समर्पित हांव सोम्या सगळे तकले पडापड्यो मायग्रेन हर एक तुका समर्पित हांव सोम्या ताज्या गांठी तुका सगळे समर्पित हांव सोम्या तांचे समस्ये तांचे कितें आसा ते सगळे आज आमी समर्पित हांव सोम्या आज ह्या घडये देवोन ये सोम्या तांचे तुवें बेसान तांचे देवोन सोम्या ह्या घडये तांचे दे घाल तुज्या आशिर्वाद सोम्या ह्या घडये तांचे दे प्रसन्न जाव सोम्या तुज्या आमळे रक्तान जेजू मागता सोम्या त्या आमळे रक्ता बळान तांचे मागता सोम्या त्या आमळे रक्ता बळान मागता त्या आमळे रक्ता तांचे वळे सोम्या आज नव्या बरोवशा तांकां बोर ही फुटुल्ली काळजां फुटुल्ली कुटुंबां परत एकता सोम्या तांचे तांचे बनपास पयस करून दीत आनी थंयसर ती एक जावन दीत आनी थंयसर कितें आसा तांकां कितें तेजस्पर जालां पिरार जालां बेजारान बऱ्यान कंगाल जाल्यान सोडून बरें नाका सोम्या इसता आज थंयसर एक सोम्या तुजें बेसो तांचे वळे सोम्या तांच्या पाटींचेर तांच्या पाटींचेर रुवान जाल्यान आनी थंयसर बेड सोर्सान वोल्टा सोम्या कितलो तेंपतान गाण पडल्या सोम्या थोड्याक सोलो वता गाणा सोम्या गाण बरें आनी दिवचें कोणी ना सोम्या तुजो न्ही सोम्या थंयसर प्रवादीक कावळे मारिपात या थंयसर विविधतेनी गाण वदाक सुद्दां सोम्या त्या विधवे केदाळा प्रवादीक आनी दिता आसतना तिच्या पडके कितें उणें पडून नासलें तुजो न्ही सोम्या विविध बरें मनशां उपसोवचो आयच्या दिसा बरें मनशां उपसोवन कश्टाच्या मनशां कुंभकाच्या मनशां उपसोवन सोम्या सगळ्यान कधी कश्टांचो कधी गरजेवन आसना जावन दी हर एकल्या कश्टांनी पावोवन दी सोम्या ह्या घडये सोमेश पिडे सांग आपड सोम्या तांकां नव्या जिवान तांकां बर सोम्या हालेलुया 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 शियारा ला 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 चला पला शियारा ला ला पला चला बला बला हराला चला बला हालेलुया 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 जेजू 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 आमचे सोडून नार सोम्या आमचे कुसम काढल्या सोम्या तुझे गोडवा गायन आमचे पासून रागा उदा वाळयल्या सोम्या सोम्या जेजू ते गायन आमचे पासून वाळयले ने आमोलीक रागा सोम्या हर एक रक्त देमेन आमकां गुण केदा सोम्या आज आमोल रागा हर एक पिडेस्ताचे हर एक कष्ट जाल्यांचे हर एक कुटुंबाच्या वाळय सोम्या आमोल रक्त बळान सगळे कष्ट सगळे समस्ये सगळी विराराय बेजाराय दुःख पडापड बांधू हुट्टुगा पारवादे बुजागा नाश करता सगळे
कडेन बसपण नासता सुटका तांकां जावं सुटका तांकां जावं सुटका तांकां जावं सुटका तांकां जावं सोम्या ह्या घडये सगळ्यांक तुवें पवित्र आत्मा वाडय नवें जिवन तांकां भर सोम्या नवें जिवन भर उल्हास तांकां भर तुवें स्तुती करी भागता फाव कर तो महिमा तांकां आज ती सकून दी सोम्या हालेलुया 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 हर गांव वगळा स्तुती महिमा जेजू हालेलुया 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 हर गांव जेजू वगळा जेजू महिमा जेजू हालेलुया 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 भाव भयणीनो आमकां आज सांगली उतरां आसा पयलीं पुस्तकांतलीं तिमोथी पयल्या दुसऱ्या पत्रांतली पयलो आवाज 7वी वळ देवान आमकां भिवूं करता तो आत्मो दिवंक ना आमकां बोलवंत मोगाळ आनी स्वानी आंतरी करता तो आत्मो दिला त्याच देवाच्या पवित्र आत्म्याक आज आमकां बोलवंत करच्या आत्म्याक स्वानी यंत्रणा दिवच्या आत्म्याक आमचे सोयेचे बळ दिवच्या आत्म्याक उलो मारया आनी आतां पावन आत्मानी म्हणून उलो मान ते पवित्र आत्मा आमचे देवून येवं दी पवित्र आत्म्या ये आमचे देवून ये सिनाय पर्वत देवान पवित्र आत्म्या पिडेच्या देवान आयिल्ल्या पवित्र आत्म्या सर तणे कश्टांनी बळ भलायकी तिचे पवित्र आत्म्या ये देवण म्हणून आज त्या पवित्र आत्म्या उलो मारया प्रिय मोगाळ पवित्र आत्म्या ये मोगाळ पवित्र आत्म्या डियर हालेलुया हालेलुया कम डाउन अपॉन अस देखिए देवोनी आमचे ते हरीकले देवोनी हे पिढी असतात समस्या बल झाल्या नाही त्या कुटुंबात देवोनी आहे आज त्या आम्हाला ड्रग्सांक मोबायल एडिक्शन विथ एडिक्शन बल जाल्ल्याचेर देवोनी आहे कोणा आपले दिश्ट मंद जाल्या दिश्ट जाय दिसाना सोम्या कोणा सोलो होता काना सोम्या देवोनी आहे हरी पिढीस्तांचेर सोमेस्तांच्या सहकार्याच्या कष्ट बल जाल्ल्याचेर आणि सर तरी पिढेक बली जावं कष्ट जाल्ल्या एकल्याचेर आज देवोनी सिनाय पर्वत देवोन आयिल्ल्या पवित्र आत्म्या परत आमचे देवोनी आहे आमचे कुटुंबा एक कर आमचे सभा एक कर आमच्या सोमेस्तांक या कमरा एका काळजाची कर आमचे ते खरो संतोष समाधान परत देवोनी होते जाणवाय जिने गटाय समाधान भलायकी संतोष तसेच भावार्थ भरोसा मोग सुस्ती सोडजोड बक्षणे स्वादमाने सकत सगळे आमच्या देवोनी होते सोम्या आणि आज आमकां वाटत्या मापान आज सवरी एकल्या भरून दी उल्हासा भरून दी नव्या जीवन भरून दी मेहमानी भरून दी हालेलुया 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 सगळे तुम्ही स्तुती कर मागिया पवित्र आत्म्या हालेलुया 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 आमच्या काळजा मनाचे हर एकल्याचेर तो देव आत्ताचा हालेलुया हालेलुया नोय पेंटेकोस्ट जावं या घडी आपोसाने देवला पवित्र आत्मा परत आमचे देवून हालेलुया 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 देवाचे पवित्र सख्यन आज आमी भरल्या देखून आमकां देवान भियोंग करचो पवित्र आत्मा दिवं ना नव्या उल्हासान भरला त्या सोम्याक आमी हर गादी स्तुती करया आनी आमकां घरा वेच्या आनी ताचे आशिर्वाद तो आमकां दितलो ताच्या ताणें दिल्ल्यो आमकां आसा बासावण्यो पवित्र पुस्तकां विविध बासावण्यो आसात त्यो एक आमी 7 पवित्र पुस्तकांतल्यो बासावण्यो आतां आमी सांगाता म्हणया आनी आमी सांगया सोम्या आतां बरेंपण दिलां आनी मुखार अशें जावचें ना म्हणून आज आमी सांगाता म्हणून ह्यो बासावण्यो उडास केल्या पवित्र पुस्तकांत आनी मुखार खंयचेंय करूं म्हाका जावचें ना म्हणून हांव सांगिचो ना कित्याक पवित्र पुस्तकाचे उतार फिलिपिकांत बरयल्ल्या पत्रांत हांव स्वर 4:13 वर्स अशें सांगता म्हाका बळ दितेल्या सोबें सर संगती करूंक हांव शकता आनी मुखार केदिंगच म्हजें तें उणेंपण आसा म्हूण हांव सांगिचो ना कित्याक पवित्र पुस्तकाचे उतार फिलिपिकांत बरयल्ल्या पत्रांत हांव स्वर 4:19 वळ आमकां सांगता जेजू क्रिस्तांतय तुमकां आसलेले दराळ संपत्ते वरवीं म्हजो देव सर तुमच्या गरजांक उदारपणी पावतलो सांगया आमी आनी मुखार केदिंगच बें म्हजें तें आसा म्हूण हांव सांगिचो ना कित्याक तिमोथी बरयल्ल्या दुसऱ्या पत्रांत पयलो आवास्वर 7वी वळ अशें सांगता देवान आमकां भियोंग करता तो आत्मो दिवंक ना आमकां बोलवंत मोगाळ आनी स्वानी हातान करता तो आत्मो दिला आनी मुखार केदिंगच म्हजें तें दुबाव आसा आनी भावार्थ ना म्हूण हांव सांगिचो ना
कित्याक रोमाकारां मेल्या पत्रान अवस्थोर 12 तिसरी वळ अशें सांगता, देवान आमकां सर्वांक ताच्या मापान जाय तितलो भावार्थ दिला. आनी मुखार केदींग सांग अस्कत म्हूण चिंतिसोना, कित्याक किर्तनाचो बूक 27 अवस्थवर पयली वळ आमकां अशें सांगता, सरेस्पर म्हजो उजवाड आनी म्हजें शारण, सरेस्पर म्हज्या जिवाचो आसरो. आनी मुखार केदींग सैतान म्हजे वयर ताचो अधिकार सरयतलो म्हूण हांव सांगिसोना, कित्याक जुवांचें पयलें पत्र 4 अवस्थवर 4 वळ आमकां अशें सांगता, तुमचे असा तो आत्मो संसारांत आसलेल्या आत्म्या प्रास झाड फळां दी. आनी म्हाका केदींग सांग खंतिश्ट आनी देदेस प्रार जावचो ना, कित्याक पेद्रूचें पयलें पत्र आमकां अशें सांगता, पयलें पत्र अवस्थोर 5 7वी वळ अशें म्हणटा, तुमचो सगळो हुस्को ताचेर सोडा, कित्याक तोच जतन घेता. मोगाच्या भाव भयणीनो, पळया जो अवस्थोर 16-33 वळ आमकां सांगता, संवसारांत कश्ट आसतलेच भियेनाकात, हांवें संवसाराचेर जैत वेला. तोच जेजवास तुमच्या जिवितांत, तुमच्या कुटुंबांत, तुमच्या काळजांत येता, ताचो आशिर्वाद दिता. हे घेवंक आतां आमी ह्या देवाडा गीत आमी आतां गावया. Sacramenta sastangaman koruya purvilya tya rupa bodla novyoriti adarya solvon vecha askat vishwa Bhavatace bol divya Zoshe Bapa Toshin Sputa Ullasani Sutizam Podvi Mahima Sasnam Vikastayat Harsitam Tukadokad Jaspiritam Samasami Navartam. Amen. प्रार्थुया. हे देवा, विचित्र साक्रामेंता काल तुझ्या कश्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुजे सडवण्याचो फळ सदांच आमचे थंय आमी बगी सारको. तुजे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेराक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर, जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससनाक. वंदन करूं जीवन है आमचे समर्पित. भाव भयणीनो, जो अवस्थोर 16-33 वळ आमी उडास काडया. परत संवसारांत तुमकां कश्ट आसतलेच, पूण भियेनाकात, हांवें संवसाराचेर जैत वेलां. तो सोमी सगळ्या संवसाराचेर जैत वेल्लो आमचे सांगाता आयला. ताच्या बेसावान त्या पवित्र मारिफात ताच्या सांगात आमी धैर्यान आमचे जिवान मुंदरशिया, बरोवशेन आमचे मेट काडया आनी सोम्या सदांच अर्गांनी उडास आसूं. हांगासर आतां निमाणें गीत आमी गायता. आज आमी सकाळीं देवाच्या पवित्र काळजां नवें केलां. देवाच्या पवित्र काळजां समर्पिल्ली आमची फिरगस, आनी देखून देवाच्या पवित्र काळजाचो मोग आनी दया तुमी सर्वांचेर सदां येत आसूं. गीत आमी गावया. काळजा ये जेजूच्या पातक्यां बुजोणेच्या मोगान सगळेच लागच्या आमकां सांडू नाका. मोगान
जेजूच्या देव काळजा मुगाळ पुत्रा सोवे अंगार मोरी आशीर्वाद दिव आमकां